ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग विभास कुमार झा के जय जोहार। पहिली सुनव आज के मुख्य समाचार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि तालाबंदी हटाय के फइसला सोच समझ के ले जाही। ओमन बतइन कि छत्तीसगढ़ म तबलीगी जमात के सब्बो 107 मनखे मन के पहिचान कर ले गे हे। कोरबा जिला के कटघोरा म काली कोरोना के सात नवा मरीज मिले के बाद राज्य सरकार ह इहां संक्रमण ल रोके बर हर किसम के उपाय करत हे। अउ अवइया 24 घंटा म प्रदेश के कुछु-कुछु स्थान म तेज हवा गरेर के संगे-संग बूंदाबांदी हो सकत हे। अब समाचार विस्तार ले सुनव। कोरबा जिला के कटघोरा म काली कोरोना के सात नवा मरीज मिले के बाद राज्य सरकार ह इहां संक्रमण ल रोके बर हर किसम के उपाय करत हे। कटघोरा शहर ल चार इलाका म बांट के पुलिस अउ प्रशासन इहां कर्फ्यू के पालन कराए बर लोगन मन ल विशेष रूप से हिदायत देवत हे। कटघोरा म सात नवा मरीज मन के घर ले 3 किलोमीटर के सीमा ल पूरा तरीका ले बंद कर दे गे हे। प्रशासन के तैयारी के विषय म अउ जानकारी देवत हे हमर कोरबा संवाददाता। कोरबा के कटघोरा म काल आठ कोरोना के मरीज पाए के बाद में अब पूरा कटघोरा ला सील कर दे गिसे अउ इहां कर्फ्यू लगा दे गिसे। प्रशासन हर कटघोरा म रहवइया मन के घर-घर जाके सैंपल लेहे के काम करत हे। एकर सेती बिलासपुर, रायगढ़, कोरिया अउ जांजगीर जिला के डॉक्टर अउ स्वास्थ्य कार्यकर्ता मन ले बुलाए गे हे। ये मन आज बिहनिया ले सैंपल लेहे के काम करत हे। सबले पहली वो मनखे मन के जांच करे जाथे, जोन मन कोरोना संक्रमित मनखे मन के सीधा संपर्क में आए रहिसे। हर रोज 125 से 200 के करीब सैंपल लेहे के लक्ष्य रखे गिसे। अभी तक भेजे गे 44 मन के सैंपल भी अभी आना बाकी हे। आज अभी तक के 125 मन के सैंपल लेहे जा चुके हे। कर्फ्यू के बीच म पुलिस के अलग-अलग 22 टीम हर दिन रात पैदल मार्च करत हे अउ रात म मोटर गाड़ी में पेट्रोलिंग भी किए जात हे। पूरा क्षेत्र के निगरानी करे बर पांच ड्रोन कैमरा लगाए गे हे। काली मिले आठ मरीज मन के सीधा संपर्क में आए जम्मो मन ला कोरबा के दो अलग-अलग आइसोलेशन सेंटर म रखे गे हे। जिला प्रशासन, पुलिस, डॉक्टर अउ स्वास्थ्य कार्यकर्ता मन दिन रात इहां काम में लगे हे, ताकि अउ कोरोना के संक्रमण ला आगे बढ़े में रोकथाम करे जा सके। आकाशवाणी समाचार बर कोरबा ले राजश्री के रिपोर्ट। इही बीच जगदलपुर म घरे म अलग-थलग रहे परिवार के एक झिन माईलोगन के आज मौत होगे, जेखर बाद पुलिस प्रशासन ह उंखर घर के आसपास के इलाका ल घेराबंदी कर दे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि तालाबंदी हटाय के फइसला सोच समझ के अउ सावधानी के संग ले जाही। ओमन राज्य के पत्रकार मन ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले गोठबात करत किहीन कि लॉकडाउन हटाय ले पहिली जिनगी अउ जीविका के बीच संतुलन रखना होही। ओमन यहू बतइन कि अवइया 12 अप्रैल के राज्य मंत्री परिषद के बइठका म तालाबंदी के बारे म गोठबात करके फइसला ले जाही। एक सवाल के जवाब म मुख्यमंत्री ह बतइन कि निजामुद्दीन मरकज ले छत्तीसगढ़ लहुटे तबलीगी जमात के सब्बो 107 मनखे मन के पहिचान कर ले गे हे। ओमन बतइन कि ये जम्मो झन ल अलग-थलग राखे गे हे अउ एमन के कोरोना जांच बर नमूना ले गे हे। संगे-संग जउन लोगन मन इंखर ले मिले रिहीन, ओखर पाछू एक महीना के अवई-जवई के जानकारी घलो निकाले जावत हे। ओमन बतइन कि मोबाइल टावर के जानकारी ले अइसने पता चले रिहीस कि प्रदेश म तबलीगी जमात के 159 लोगन आए हें। फेर एमा अइसनो मनखे मन के नांव जुड़ गे रिहीस, जेमन तबलीगी जमात के कार्यक्रम म शामिल नइ होए रिहीन अउ केवल छत्तीसगढ़ ले होके अपन राज्य अउ दूसर शहर म गे रिहीन। अइसन मन के मोबाइल नंबर घलो प्रदेश के मोबाइल टावर म आगे रिहीस हे। श्री बघेल ह बतइन कि अभी कोरोना वायरस के जांच एम्स अस्पताल रायपुर म अउ जगदलपुर के मेडिकल कॉलेज म चलत हे अउ हाले म राजधानी रायपुर के अंबेडकर अस्पताल म घलो कोरोना जांच के अनुमति मिल गे हे। मुख्यमंत्री ह बताइन कि राज्य सरकार के तीर म कोरोना मरीज मन ल अलग-थलग राखे के जगह अउ वेंटिलेटर के पूरा व्यवस्था हे। एखर अलावा सरकार ह जांच के उपकरण मंगाए बर निविदा घलो जारी कर दे हे, जउन ह अवइया कुछु दिन म मिल जाही। श्री बघेल ह किहीन कि कटघोरा म रहइया सबो झन के कोरोना जांच करे जाही, संगे-संग कटघोरा ल पूरा तालाबंदी कर दे गे हे। रेल मंत्रालय ह केहे हे कि तालाबंदी के बाद अवइया दिन म यात्री मन बर रेल सेवा शुरू करे के अभी कोनो किसम के घोषणा नइ करे गे हे। मंत्रालय ह अइसन खबर ल गलत बताय हे कि अवइया 15 अप्रैल ले यात्री मन बर रेलगाड़ी के अवई-जवई फेर ले शुरू करे जाही। मंत्रालय के मुताबिक ए बारे म अवइया दिन म जब भी कोनो फैसला ले जाही, त एखर जानकारी सबो झन ल दे जाही। देश म कोरोना वायरस के फैलाव ल रोके बर भारतीय चिकित्सा अनुसंधान परिषद ह देश के अइसन जगह के पहिचान करे बर विशेष योजना बनाए हे, जिहां कोरोना के बहुत जादा मरीज मिलत हें। अइसन जगह म बाहिर ले अवइया जवइया मनखे मन के कोरोना परीक्षण बर नवा रणनीति बनाए जात हे। एमा पाछू 14 दिन के दौरान विदेश यात्रा करइया अउ संक्रमित मनखे मन के संपर्क म आए लोगन मन के जांच करे जाही। एमा संक्रमण के लक्षण वाले स्वास्थ्यकर्मी के संगे संग बुखार, खांसी अउ सांस के बीमारी वाले मनखे मन के जांच घलो करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। आगू बढ़े ले पहिली आवव सुनन कोरोना ले बचाव बर ये जानकारी। देश भर म नोवेल कोरोना वायरस के बाढ़त संख्या ल देखत केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह सब्बो मन ल कुछु विशेष सलाह दे हे। मंत्रालय ह लोगन मन ल सामाजिक दूरिहा बनाए रखे के संगे संग साफ सफई राखे बर अउ भीड़ भाड़ ले बांचे के उपाय करे बर केहे हे। केंद्र सरकार ह केहे हे कि जरूरी सामान के आपूर्ति करे जावत हे अउ लोगन मन ल चिंता करे के कोनो जरूरत नइ हे। मंत्रालय डहार ले यहू सलाह दे गे हे कि घरेलू सामान अउ डॉक्टरी सामान के खरीदी ओतकेच करे जाय, जतका जरूरी हवय। जरूरी सामान ल खरीदे बर एक दू घांव बाहिर जाना ठीक हे। संगे संग लोगन मन ले हाथ मिलाय ले घलो बाचना चाही। बाजार, दवई दुकान अउ अस्पताल मन म लोगन कम से कम 1 मीटर के दूरिहा बनाए रखंय। लोगन मन ल अपन आंखी, कान, नाक अउ मुंह ल छुए ले बचना चाही अउ थोरिक-थोरिक देर म 20 सेकंड तक साबुन ले हाथ ल धोवत रहना चाही। अतका उपाय करे ले कोरोना ले बचे जा सकत हे। अउ अब एक घांव फेर सुनव हमर बांचे समाचार ल। केंद्र सरकार ह डाक जीवन बीमा अउ ग्रामीण डाक जीवन बीमा के किस्त पटाए के बेरा ल अवइया 30 जून तक बढ़ा दे हे। एखर बर कोनो जुर्माना नइ देबर पड़ही। इही बीच केंद्र सरकार ह अपन कर्मचारी मन के पेंशन म एक तिहाई कटौती करे के खबर के खंडन करे हे। केंद्रीय पत्र सूचना कार्यालय ह स्पष्ट करे हे कि सरकार के अइसन कोनो इरादा नइ हे। ए खबर ल खाली अफवाह समझे जाय, जेखर कोनो मतलब नइ हे। केंद्रीय रसायन अउ उर्वरक मंत्री डीवी सदानंद गौड़ा ह किहीन कि केंद्र सरकार ह अवइया खरीफ फसल खातिर किसान मन ल खातू पहुंचाय बर जम्मो किसम के प्रयास करत हे। अपन संदेश म श्री गौड़ा ह किहीन कि उर्वरक विभाग ह खातू के उत्पादन अउ एखर लाय ले जाय उपर सरलग निगरानी करत हे अउ ओमन राज्य सरकार ले घलो एखर बर संपर्क म हवय। केंद्र सरकार ह ventilator, face mask, surgical mask, सुरक्षा उपकरण अउ कोरोना वायरस परीक्षण के उपकरण ल दूसर देश ले मंगाए उपर सीमा शुल्क अउ स्वास्थ्य कर ले छूट दे हे। केंद्रीय वित्त मंत्रालय ह बताए हे कि सीमा शुल्क म ये छूट अवइया 30 सितंबर तक जारी रही। कोरोना वायरस ल रोके बर अउ तालाबंदी के दौरान जरूरतमंद लोगन मन ल परेशानी ल दूर करे बर राजधानी रायपुर समेत प्रदेश के जम्मो जिला मन म जिला प्रशासन डहार ले कतकोन कदम उठाए जात हे। बिलासपुर के रतनपुर म पाछू रतिहा शबे बारात के मौका म इकट्ठा होए 16 झिन लोगन मन के खिलाफ पुलिस ह तालाबंदी के उल्लंघन करे के आरोप म मामला दर्ज करे हे। एती जांजगीर चांपा जिला के नैला म पुलिस ह दू झिन लोगन मन के खिलाफ रिपोर्ट दर्ज करे हे। बताय जात हे कि ये दूनों झिन मनखे मन कटघोरा म कोरोना मरीज मन के इहां मरने म शामिल होए रिहीन। उहें, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह सक्ती विधानसभा क्षेत्र अउ जांजगीर चांपा जिला के ग्राम पंचायत के संगे संग स्थानीय नगरीय प्रशासन के पदाधिकारी मन ल चिट्ठी लिखके गरीब, बेसहारा अउ जरूरतमंद लोगन मन के देखभाल करे के अपील करे हें। ओती डोंगरगढ़ नवोदय विद्यालय के 24 पढ़इया लइका मन तालाबंदी के सेती आंध्रप्रदेश म फंसे हें। बताय जात हे कि सांस्कृतिक कार्यक्रम म ए लइका मन आंध्रप्रदेश गे रिहीन। ए संबंध म राजनांदगांव के जिला शिक्षा अधिकारी ह बताइन हे कि लइका मन ल तालाबंदी सिराय के बाद वापिस लाय जाही। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह आज राजनांदगांव के कुष्ठ बस्ती म सूखा सामान अउ अनाज के पैकेट बांटिन। ओमन मजदूर मन ल घलो जरूरी सामान दीन। पूर्वी मध्यप्रदेश अउ ओडिशा के ऊपर बने चक्रवात के सेती मौसम एक घांव फेर बदल गे हे। आज मंझनिया ले रईपुर समेत प्रदेश के बहुत अकन दूसर क्षेत्र म बादल छाए रिहिस हे। मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह आकाशवाणी समाचार ल बताइन हे कि चक्रवात के असर पूरा छत्तीसगढ़ म अवइया एक दू दिन तक बने रही। एखर सेती आज अउ काली राजधानी रायपुर समेत प्रदेश के कुछु स्थान म तेज हवा गरेर के संगे संग बूंदाबांदी हो सकत हे। उहें, एक दू जगह म तेज बौछार पड़े के घलो संभावना हे। आखिर म मुख्य समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि तालाबंदी हटाए के फैसला सोच समझ के ले जाही। कोरबा जिला के कटघोरा म काली कोरोना के सात नवा मरीज मिले के बाद राज्य सरकार ह इहां संक्रमण ल रोके बर हर किसम के उपाय करत हे। अउ अवइया 24 घंटा म प्रदेश के कुछु स्थान म तेज हवा गरेर के संगे संग बूंदाबांदी हो सकत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।